देखे। मन्नै लाड लडाए देख्या हो, रे मांगता भीख हाथ में झोली ठाए देख्या हो। इसी गर्मी में इस पतासों नै कती जक नहीं पड़ती, देख क्यूकर डक डक हांडै सै। न्यू तर मरे से चालते दिखै सै गाम के, पर फेर भी इस लठ नै ठाए सारे दिन गली मापती हांडे जा सै। कुत्ते अर बांदर अर बिल्ली हमनै तो बसण नहीं देते कती। हारी में दूध धरया था, दूध पर का मलाई तार के खा गे। तने बेकार, बेशरम, बेलिहाज हो रहे सैं आजकल के बंदर। ए पतासो, तो तू किसे नै दे कोन्या, और के करै बेचारे, दो रोटी उए गेर दिया कर बारणा गाम, जब तू उननै भी सबेरन घी ला की सेक की खा ले। पड़ते इतने लावै सैं पतासो, बुझे ना बस। किताबो, एक बात कहूँ, आजकल के बंदर रोटियां में ना साधते बेबे, उननै मलाई चाहिए सै। ये जब एक आधी बार केले ल्या दे बैण, मंगलवार नै, शनिवार नै, मैं भी तो गेरूं सूं। अर म्हारा छोरा तो उड़ै जाती आणा रास्ते में गेर की जा सै, ड्यूटी पर जा जब। हम भी गेरया करां। अच्छा, शनिवार नै जमाया करूं जीजी। म्हारा तो छोरा मंगल शनिवार कौन सा वार ना चूकै। ताप चढ़ रहा होगा मलाई ना। रोज क्यूकर खवाऊं? जब भी कोनीन की गोली लेके जब भी गेर के आओगा बांदरां जहरे का, मैं न्यू कहा करूं रे क्यों दुखी हो रहा सै? पर ना, भगती इतनी सै बालकां में आजकल क्यां में। थारे घर का पता दूंगी उन बांदरां नै, देखूंगी किसे के बारे जमावेगी। दे दिए जीजी। न्यू क्यूकर बैठी सै आज तू देहड़िया पर? ये इसी सुथरी बाल लाग थी, गाल मोली सोली चाल थी, ये किते बूंद बादल होए, सीली बाल आवै सै। पर तेरे ढाला घाम में डक डक तै ना हांडती मैं। तन्नै मैं घाम में हांडती दिखूं हूँ? दुनिया दराती ले लेकर ना टिप्पण बांध बांध रोटियां के लामणी जा ली। ले खर लामणी का तो टाइम आए रहा सै, जावेंगी जीजी। थारे लाग री सै आग गर्मी की सासू बहुआं के। रंडी, सारे गाम में ऊं तै न्यू हो री सै, अक ये दोनों ढब्बण एक सै, एक सै। ले नै, इब का पूरे गाम नै न्यू दिखा दे हम कमेरे सां। हैं? बेबे, ऊं का नाम सै तेरा मेरा। पतासो अर किताबो की जोड़ी, सब पै भारी। ये जब दोघड़ ना ले आया करते, इतना पानी ढो राख्या इस गाम में, बड़की नै बुझे मत तू। रंडी, लामणी भी कर राखी सै। लामणी तो करिए थी। ले, इब के मेरा एक बात जी में सै। के? इब का सीर में लामणी कर ल्यां तै दोनों बाहण। लामणी? और ये? आती कोनी हमनै। मैं ना भूली सूं दाती चलाणी। पर जीजी, इसे गाम में आजकल के बालकां के कड़ै बस की सै लामणी। कंबाइन तै कटवा देंगे। ऊं भी सारे गेहूं खड़े सैं, कुण से पड़ रहे सैं? न्यू कह दे ना रंडी, तेरी चालती कोन्या। हैं? मैं तो एक बार बालकां नै कहूंगी अर बालक भाजे भाजे आगा आगा पावेंगे। बेबे, बात इसी सै, नौकरी पर सैं दोनों छोरे हैं। अर जीजी, बहू भी म्हारी तो इसी है, शहर की सै। कोन्या, बस का कोन्या काम बहू। घणी बात बणावै सै। आजकल बालकां का खाया पिया भी ना पचता, बावली। करांगे इब के। जीजी, बात मार दी मेरे पे एक बुड्ढे नै। अच्छा, इसी ढब्बण सो तो लामणी क्यों ना कर लो, हांडो गाल नापती। आई जब या कोई कहण की बात सै, बुड्ढे नै भी चाले पाड़े, कौन सा बुड्ढा था वो? वो सै, वो लाल लाल मुच्छां आला, वो रंगे रहा करै मुच्छां नै। शर्म ना आती, कितना छेड़े दी तू। छेड़ण नै हलक में डंडा चढ़ाई दूं मैं। छेड़ का तो देखा है, पर बात लागी जीजी आड़ै, किताबो देख ले। चल, देखांगे। बाहण की इज्जत प्यारी सै, तै इब के लामणी करांगे। करूंगी बेबे, बालकां आगे जिकरा है। जिकरा नहीं जीजी, हाँ भर ले। ए, वो फेर आ गया, तू कर लिए जिकर दे, वो फेर आ गया बंदर भाई रोया। देख, कित मेरे जी नै साता तार री सै। बता, एकदम कहूंगी बालक न्यू कहेंगे, माँ, म्हारी छुट्टी ना और ना, इतने तू गेहूं ना कटवा, इतने रुपया के, इतने रुपया तो म्हारा नुकसान हो जाएगा, छुट्टी के रुपये और कटेंगे उनके। ला दी चाटी तै, सब ढाल नुकसान सै। जै बालकां नै न्यू कहगी अक लामणी करण चालो, तै बालकां की नौकरी की छुट्टी होंगी, रपिये का नुकसान। अर जै बालकां नै नहीं मानी, नहीं छुट्टी करी, तै इनके घर नै कलह माचेगी। एक नुकसान तो होगा। के तो घर नै रुपया का अर ना तो लठ तो बाजै ए बाजै। और मेरी तो ठाली पड़ी रह सै, मेरी के नाटै सै, मैं तो कहण ते तैयार हो लेगी। और न्यू कह दूंगी, ए बेटी, मावे की ल्या दूंगी। ए, वा तो भाजी भाजी चाल लेगी। छोरा सै वो तो सब पड़्या रह सै, छोरा भी मान लेगा, नुकसान ना होगा। मैं ये पा ना लिया करती, बहू आई आई जब कहा करती, ल्या ना माँ लामणी कर ल्यां, पर मैं न्यू मान्या करती, क्यूँ मरी, मन्नै तो कदे करके खाया ए कोई ना। उनका तो लठ बजवाए दिए। अरे अपणी नै कह के ना खेत ताईं तैयार हो लूंगी, फेर न्यू कहूंगी, रंडी तेरी चालती कोन्या, तेरी ना चालती कती। आए। आ लिकड़ी आ गई। सर में दर्द करती के के नया टॉपिक ले पावेगी। ए बहू। हाँ माँ। बेबे, एक कप चा बना ले। इब तो डोबरा तै नमटी थी, फेर धोणे पड़ेंगे। अर फेर सै ना, चाय बरगी ताती ताती खबर सुणाऊंगी तन्नै। ताती ताती खबर? माँ, जीसी खबर और उसा ए सवाद। अच्छा, तो खबर सुणेगी? अरे जीजी। जीसी खबर पाऊंगी, उसे ती घुट घुट का बना के ल्याऊंगी। घणी दूर हांड आई, दिखा दा दिए। तो खबर सुणाओगी तो अपने पड़। हाँ। इब तो सुणा दे, किसी खबर ल्याई है माँ? जीजी, माँ का काम तो लठ बजवाण का सै। किसका बजवा दिया लंका? ना माँ, हैं? माँ, किसका बजवा दिया? वो पाछै बताऊंगी, पहले तू तैयारी कर ले। तैयारी कर लूं? हाँ। क्या की तैयारी करूं? जीजी, हाँ। अच्छा, तू उनका लठ बजवाया, उन्हें बेरा पाट के तन्नै लठ बजवा तू। उन्हें रिपोर्ट तो ना दे दी पुलिस में, मरवाओगी के तू माँ? बचत करूंगी थारा इबके। बचत? हाँ। तेरे बाबू ताई दराती दे दी सै दाते लवाण ताई। अर तू, अर मैं, अर तेरा बाबू, अर मेरा छोरा, लामणी करण चालांगे सारे। टाल माँ, टाल। आए। ना, टाल, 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 टाल। ए, डब्बा मंगा दूंगी मावे की का। आए मावे की का डब्बा। ता तो चमटा कर रखा है, माँ जीभ कै ला दूं, जा लामणी का भी नाम ले दिया तै। देख लिए, इतना छो भर जा मेरे में खेत के नाम तै। तन्नै बेरा है एक बात की, फेशियल करवाया है मैंने, ठीक सै? तू आड़ै मेरे धोरै लामणी करवावेगी भी, सारी फेर काली हो जाएंगी दोबारे तै मैं। रोज चूरमा दूंगी मेरी बेटी नै। मन्नै कोना चाहिए कती भी चूरमा, चूरमा, चूरमा के? तू कौन है मन्नै चूरमा देण आली? मेरा जी करे जो मैं आप खाऊंगी, रसोई की मालकण मैं हूँ। अच्छा, और आज तै ना लामणी का नाम ले दे, आगे नहीं ले देगी कती भी। आई सै, भले बढ़िया बढ़िया खबर दूंगी, बढ़िया बढ़िया सवाद दूंगी। मन्नै के बेरा तू इसे खबर इसे सवाद ले रही है। इस खबर सवाद नै धोरै राख, अपने चुंडले पर धर कै नाच ले, पर माँ, मेरे बस की नहीं है ते। और सारे काम कर दूंगी घर में रह कर, पर लामणी नहीं करूंगी कत्ती भी। हाय बावली बेटी, मैं तो सारे गाम में तेरी इतनी बड़ाई करूं सूं। अरे बड़ाई लेण का मौका सै। इब कै उस गैल्या किताबों अर गैल्या सीर में लामणी करांगे। अर बेटी, मन्नै बेरा उके छोरे बहू ना मानै कत्ती, उकी ना चालती माड़ी ही भी। रंडी का नुकसान कराणा हमनै, के जै नौकरी छोड़ के लामणी करेंगे तो पैसा का नुकसान, और ना तो बाजेगा खूंड उनका। तो बेटी, तेरी बड़ाई हो जाएगी, अक इनकै इसी कमेरी बहू सै, सारे गाम में न्यू हो जाएगी, बहू तै देखी, तै देखी, पतासों का देखी। हंसू ही, राजी हूँ। देख माँ, ये तो गेहूं है, सोच दिमाग में ये गेहूं हाड़ै, ठीक है, और या मेरी लात है। शिट! घणी ना बोल रही। ये भाई की, ये या के बनी? या तो उल्टी पड़ती दिखे सै। इस पतासो नै उल्टी उल्टी बात पावै सै, एक भी सुलटी नहीं करेगी। देखिए, किसी सोवै सै म्हारी बहू तै, फूल सी बहू सै, वो भी सनीपत की सै, कड़ै दाती ठा री सै या, कित इसनै काम करे सै, घणे दिन में तै आड़ै गाम में रंजिश है। बता इसनै क्यूकर कह दूं मैं कि लेके दराती अर गेहूं काट दे, हैं? मन्नै तो निरी काली आवै सै, अर छोरा ती कहूंगी तो के छोरा कहवैगा? न्यू कहगा, ए माँ, तन्नै भी शर्म नहीं आती, बता क्यां का तोड़ा सै। पर ना कहूंगी तो मेरी बेइज्जती होगी। वा तो सारे गाम में ढंडोरा पीट देगी पतासो तै, न्यू कह देगी, इसकी तो चालती ए कोन्या घर में। देख मेरे जीजी वासी नै के भुंडा होया काम। मैं तो कती दुविधा में फंसगी करड़ी। मेरा तो ठाण का भी जी ना करता बहू नै सोती हाणा। आए बेटी। हाँ, ए बेटी। मम्मी, चाय बना के ले आऊं? ना बेटी, चाय का तो टाइम कोनी होया सै, इब तो 2 ही बाजे हैं। अच्छा। हाँ। फिर माँ, सिर दुखै है? ना, सिर भी ना दुखता। बैठ जाओ मम्मी, बैठ जाओ। बेटी, एक टेंशन सी हो रही है। टेंशन? टेंशन ही हो है ना वा? हाँ, मम्मी। वो टेंशन हो रही है। क्यों मम्मी, के बात हुई? वो टेंशन तै आड़े का माथा दुखै सै। ओहो, ला मम्मी, सिर दबाऊंगी। ए ना बेटी, सिर दबाण की बात कोन्या। तो के बात है, मन्ने बताओ मम्मी। बेटी, वा नी है मेरी ढब्बण पतासो? हाँ। अपणा आकर सारी चाय कॉफी पीवे ना, डगे कोन्या। हाँ, वो आंटी। हाँ, वा। हाँ। बेटी, वा है ना, न्यू कह बेटी, ये गेहूं की लामणी नी आ रही बेटी। अर देख, तन्नै बेरा है ना, गेहूं काट्या करै, मतलब, फिल्मां में देख्या होगा ना। कोन्या ज्ञान, कुल मिला की बात या सै बेटी, वा पतासो नी सै, वा न्यू कह सै, इब कह ना तेरे बालक अर मेरे बालक कट्ठे मिलके लामणी करेंगे बेटी, बात या सै सारी, टेंशन या सै सारी बात। फिर मम्मी, के टेंशन है? किसी हो लामणी मम्मी? अपणा टांड पर नी धरी सै, वो एक दराती सी, न्यू लोह का, पाछे नै काठ का डंडा सा। मम्मी, आप भैंसां तै चारा काट के ल्याया करो तै। हाँ, वा है बेटी, उसनै गेहूं इतने लांबे हो हैं न्यू। अर उसनै पकड़ा हाथ में, उसनै न्यू कचर कचर काट दे, कचर कचर काट दे। इसा मजा आया करे बेटी, हम तो बहुत लामणी करया करते। और है ना, तेरी नानी तो वो ल्याया करती, लामणी में हलवा बना के ले जाती। और बेबे उड़ै चूल्हे पर चाह बनाया करते। और बेटी के मजा आया करता, सब मिल के काम करया करते बेटी, कसूता मजा आया करता है। चलांगे खेत में। चलेगी बेटी। और मम्मी है ना, उड़ै खेत में तो पिकनिक बन जाएगी कती। कती पिकनिक सै बेटी। ए तू डाली चाहे पांच काटी, वा बात कोन्या किमे। ए मम्मी, कल चलांगे। और मम्मी है ना, अरे बल्लू रे, बल्लू भी ले जाणा पड़ेगा खेत में तो। ए मम्मी, उन तै मैं कह दूंगी, उनके बिना मेरी किसी पिकनिक। हैं? आप भी चालियो, पापा भी चालेंगे, मैं भी चालूंगी और मम्मी आपके बेटे भी चालेंगे। मम्मी, मजे आवेंगे कसूते। हैं? कै दिन लाग्या करे मम्मी? ए बेटी, 2 किल्ले तो उनका सै, अर 1.5 किल्ला अपणा सै, लाग जागा, हफ्ता एक तो लाग जागा, आराम आराम तै काटेंगे तो। ए मम्मी, कती आराम तै काटेंगे, 15 दिन लावांगे। हैं? हाँ। छोरे की छुट्टी कोनी इतने। ए मम्मी, वो मेरा काम है। हैं? मैं आप बूझ लूंगी और बूझ के लूंगी, मानियो तैयार कर दूंगी कती। ये मेरी बेटी है। मम्मी, मजे आवेंगे कसूते मम्मी। हे भगवान, राख दी मेरी। मन्ने तो खेत में कदे देख्या है ना, मेरी ढब्बण सारी हाण, मेरी फ्रेंड मन्ने न्यू बताया करती, हम खेत में खाणा खा के आवें, वा नीचे के बिछाया करे मम्मी, जिस पर बैठ के खाया करे। चटाई। हाँ, वो चटाई पे बैठ के अर वे उड़ै खाणा खाया करते, पेड़ के नीचे बैठकर कुएं का पाणी। मम्मी, मैं तो जाऊंगी। ये वो पल्लड़ बिछाया कर बेटी। मैं जाऊंगी मम्मी खेत में। तो मैं वो फेट आऊं पतासो नै एक बार, हैं? हाय। मेरी टेंशन तो सी दूर होगी। ए मम्मी, मैं ना सोऊं, मैं तो मैं तैयारी करूंगी पिकनिक की। हाय जी सा आ गया। पतासो राजी हो जाएगी। अर मेरी बहू तो बहुत भागवान लिकड़ी, मेरी इज्जत राख ली। पतासो नै कह दूंगी, जीजी मेरी चालै सै मेरे घर में, इसी कोई बात ना सै, बेशक सूधी सूं पर बालक मान राखै सै मेरा तै। ए पतासो, आज तो गेट भी खुले छोड़ राखे सैं इननै। पतासो। चली जा आड़े तै। हैं? कती बिजी है मन्ने तू। के खड़का सा हो रहा सै? पाड़ूं तेरे सिर नै, पाड़ूं, ये मैं पाड़ूं कती। हैं? इस पाटड़ी नै पाड़ दूंगी, बता दिए, जिस पर बैठे सै उसकी गड़गड़ पीवे है, जिस पर बैठ कर। इब की बार जब मैं तै लामणी की कह दी ना, न्यू देख लिए, न्यारी हो जाएंगी तेरे तै। कोनी रहूं तेरे में साझे में कती। न्यारी कर, इब्बे न्यारी कर, इब्बे, इब्बे न्यारी कर मन्ने। ए बेटी, एक बार और सोच ले, मेरी बेइज्जती हो जाएगी। मैं किस दिन की ना रहूं? और मैं इतनी भूंडी काली हो जाऊंगी, मेरी बेइज्जती कोनी हो, मेरी ढबना में, मेरी कोनी बेइज्जती हो, मैं इतनी भूंडी काली हो जाऊंगी, मेरी सुनती है कोनी तू माड़ी सी भी। हैं? ए, तू करे कती भी मेरी स्किन की टेंशन कोनी। ए, तू करिए मन। झुलस जाएगी मेरी स्किन, गंदी हो जाएगी गाम में। तन्ने शीशम नीचे बैठा दूंगी। तू बेशक मन्ना करिए, लामणी मैं करे जाऊंगी। मेरे आगे खेत का नाम मत लेवे, न्यारी कर दूंगी बुड्ढी। ए, तू पड़ोसियां में नू मेरे जाइए, खेत में जा मेरे डोबरे बाट साथ, मेरे डोबरे बाट। मैं तेरे तै न्यारी होऊंगी, चल। नहीं बांटती, पड़ी रह। पड़ी रह, मैं बांटूंगी। आधे डोबरे तेरे, आधे डोबरे मेरे। ए बेटी, लूंगी ए मैं। पां पकड़ूं सूं तेरे बेटी, मेरी इज्जत राख ले, मेरी इज्जत राख। क्यों, क्यों मेरा पाप चढ़ा, पायां हाथ लाण लाग रही? अच्छा, और दो सिलेंडर एक मैं ठा के ले जाऊं सूं, परले कमरे में हूँ मैं न्यारी। अपनी बुढ़ापे की पेंशन राखिए, बल्कि तन्ने के जरूरत है? आधी तू ले, आधी हम लेंगे, और जो हमारा बेरोजगारी भत्ता है दोनों का, वो हम रखेंगे अपना, हमारा खर्चा निकल जाएगा। राजी रह तू। ए बेटी, या बेइज्जती और मन्ना करे। अच्छा, छोरी का तन्ने देणा सीधा कोथड़ी सारा, हम नहीं करें कती। ए मन्ना चालिए खेत में, मन्ना करिए लामणी। पर बेटी न्यारी मन्ना हो या और बड्डी बेइज्जती। ए बेटी मन्ना चाहिए। करे फेर का मन्ने? मेरा नाम मेरे गुलामणी का बता दिए कती भी, मैं नहीं जाऊंगी, साफ सीधी बात है। ए बणी, मेरे दिमाग में भी उल्टी सीधी बात चाले जा सै। सब अपणे शांति तै थे, अच्छे आई बार मशीनां तै कट्टैं थे, हाय लामणी, हाय लामणी। बूढ़ी तू ना जीण दे, ना मरण दे, ठीक सै, न्यारी भी ना होण देती। बता इब मैं किताबों ने के मुंह दिखाऊंगी? हाय, या तो भुंडी है बणी। ए, पतासो। किताबो नहीं बैठी सै। ले, ले, खड़ी करता है, आए गई तो। ए, फिल्म सुणूं थी, देखी तो कोन्या, पर सुण जरूर ली। यू के बण्या? जीजी, के बणे, के मेरे हाथ बणे, जो उल्टा सोच्या करे, वो गैल उल्टा ही होया करे। अच्छा, न्यू बण्या करे। सोची तो न्यू थी, तेरा नुकसान होगा। बेबे, वो कह्या करे ना, जैसे को तैसा। हैं? के कह्या करे, नणदी नै नणदी त्यार रह सै। ए, मैं तो न्यू आई थी, म्हारी बहू तो इतनी राजी होगी, और छोरे ने तो फोन पे कही थी, बहू ने हफ्ते की छुट्टी पास करवा ली। थारे लठ नहीं बाजे? लठ? मतलब, थारे लड़ाई नहीं, मतलब, बहू मान गई? म्हारी बहू का तो चा चढ़ रहा है, लामणी के पूरी बाजू के सूट काढ़ लिए उसने तो दो तीन, और बावली दराती वो लगवाण जा रहे का बाबू। ए रोवे क्यों सै? जीजी, मन्ने बेरा पट गया, थारी बहू राजी कोन्या। कोई बात कोन्या बेबे, ना चालती तेरे घर में, के कर सका है, बता न्यू है। हाय, अर तेरे लागे तो के झूठी सै, मैं तो न्यू मानूं थी शहरी बहू सै, मेरी तो इज्जत के चीथड़े से उड़ेंगे, पर बहू ने मेरी तो इज्जत करड़ी राख दी। अर जीजी, बात या सही पतासो, चाहे थम करो चाहे ना करो, हम तो लामणी का जरूर करांगे, क्योंकि म्हारा तो बहू अर छोरा उछले उछले हांडैं सैं। न्यू कसम आए, नौकरी कर कर तो हम भी बोर से हो रहे, कोई दिन की हमने भी छुट्टी चाहिए। और बहू तो लामणी ने पिकनिक मान रही है। जीजी, सवेरे सवेरे कर आऊंगी और सांझ को कर आऊं, दो फार्म बाल। ए जीजी, बस, बस। इज्जत के चीथड़े तेरे नहीं जीजी, मेरे उड़ गए। मैं न्यू सोचूं थी थारे लठ बाजेंगे, वो म्हारे बाज वो गए। तो मैं समझ गई थी जीजी, तन्ने मैं न्यू सोचूं थी अक तेरे बालक नाटेंगे और मैं तेरी बेइज्जती करूंगी। कर ले जीजी मेरी बेइज्जती, कर ले। ना, ए ना, मेरे नाट गए। कोई बात कोन्या जीजी। म्हारे ने तो एक छोरे ने तो ताश पीटणे आवे सै और बहू ने बस अपना लाली पाउडर लाणा आवे सै। ए मेरी कोन्या चालती, ले सच्ची बताऊं, मेरी कोन्या चालती। वो तो दिखे गई पतासो। और बताऊं, ले सुन ले, काल जाण पटेगी, आज सुन ले तू। डब्बण से एक दिन पहला जाण पाटनी चाहिए। जी, म्हारी तो बहू न्यारी होवेगी। हाँ। कसम लामणी का चक्कर किसा करया, मैं तो न्यारी होऊंगी। जीजी, और तो सारी बात ठीक सै, न्यारी होण आला सौदा गलत सै। चाल पतासो, थारी बहू मेरी पूरी इज्जत करे सै, और मैं कह दूंगी, बहू मेरा पूरा भरोसा सै, मेरी बात ने रखेगी मान मेरा। मैं कहूंगी जीजी, न्यारी मत होइए। आई, मन्ने इतना बुरा सोच्या तेरा, तेरे घरां लठ बजवाण की सोची, तेरी बेइज्जती करण की सोची। आई, तू इतनी म्हारा घर बसवाओगी है। जीजी, परमात्मा ने बुरा नहीं करया तो मैं बुरी क्यूकर बनूं, हैं? चल, बहू ने समझाऊंगी। चल बेबे। जीजी, आज तो है ना, मैं तेरी पक्की डब्बण। हाँ, ठीक सै जीजी। कती पक्की डब्बण, कती पक्की तो पक्की डब्बण। तेरा घर बसवाण की मेरी जिम्मेवारी सै। ठीक सै। जीजी, बालक करो ना करो, मैं लामणी करूंगी और किताबो थारी गैल करूंगी और तुम दिन दिन में, मैं रात ने भी करूंगी। चल तो जीजी। तू क्यों हंसे है? बोल ले ना। पूजा। हाँ माँ, या क्या करा, देख ले ना माँ। जी, पूर्वी ठा दे ना। मैं नाटक ना बनाती। क्या करे? नाटक बना। नाटक बनाऊं मम्मी। इसके गांठ बात चल ले जा मम्मी। मम्मी, ऐसे कैसे नाटक बनेगा? ये गेहूं की लामणी नहीं आ रही है बेटी। और देख, तन्ने बेरा है ना, गेहूं काट्या करे, मतलब फिल्मां में देखा होगा ना। हाँ, मम्मी, हम तो मेरे पापा की गेल्या बाहर रहे हैं ना, बेरा गेहूं। हाँ, तमने कट्टे आले पेड़ के लाग्या करे के मम्मी? तमने कट्टे आले गेहूं खाए बेटी, तमने ना जाने। कट्टे आले ना खाए मम्मी। कट्टे आले, कट्टे आले। एमपी आले। मैं कहा, कट्टे आले गेहूं खाए। कट्टे आले कहूँ, कमीनी। मैं कहा, कट्टे आले तम ना बढ़ाओ आज। कहण का मतलब यो, कट्टे नहीं आया करें। उनमें तो चून पीस पीस खाया सैं, तमने ना हम तो जाए। मम्मी पिसे पिसाए आटे की थैली लाया करते मॉल में तै। अच्छा, तुम तो कट्टे, ये तो कभी थैलियां पा रहे। मेरे पापा ने तो फ्री में लाया करता, मैस में तो राशन आया करता हमारे। ए, जा, ए, जा। नौकरी लाग रहा है। नौकरी लाग रहा था पापा। चल। जी, कमा के। कर ल्यो, कर ल्यो। फिर मम्मी, के टेंशन है? किसी हो लामणी मम्मी? बेटी, ये कोडे को जा। कमीनी, कर ल्यो, ये पागल हो रही है। हाँ, बता, औजार। एक औजार हो। मन्ने बेरा थी भी अन्नू कह क्यों, के होया करे, वही फिर हंसेंगी ये। एक औजार हो। पकड़ पकड़ न्यू काटे और आज अपनी उसमें। ये बेटी। बता दी, और रुपया दे लिया कर, बात पहले सुन ले, अपना खर्चा पानी काढे, तनखा नहीं देण दूंगी कती भी। तनखा के, वो ताश खेलण की ले सै। नौकरी पर के हो? बेरोजगार है जीजी, ताश पिटा है ना रे। अच्छा। ठीक सै। कती भी ना तनखा देते रहता है। तनखा की तावत। तनखा की ले रंडी। या बात ही मेरे तरह कही जा। ताश पिटा सो तो बेचारा। चल, चल, दोबारा कर। मन्ने इतना बुरा सोच्या तेरा, तेरे घरां लठ बजवाण की सोची, तेरी बेइज्जती करण की सोची। हाँ, तू इतनी म्हारा घर बसवाओगी? ये के बात होगी ढप्पणी में, तन्ने सोच ली वा, सोच ली वा, गई पाणी में। परमात्मा ने तो कोनी सोची ना मेरी बुरी, तो मैं कैसे सोच सकती हूँ तेरी बुरी? यूं बीच बीच में अंग्रेजी।